रे अनिल। हाँ जी। तू यो सारी हाण यो गुटखा खाए जा, हैं? अरे यो भाई, दो दिन पीछे लुआ हो था, तमने इब्बे ला दिया यो गेट, और भीतर मसाला मसूला और किमे काम है, भीतर भीतर गुजर पर तरवाणा था, वही कड़े ते गेरेगा भीतर, बाहर ते ढोवेगा। गेट? हैं? कर ले काम इब ते। ले रे पाणी। ले दे दे बेबे। इसे मिस्त्री क्यों ना राखे जो फटाफट काम करे? बेबे जी, इसे ठा जाओ, इसे तय करवा लो मत। हैं? के रुपये ना देणे? रुपये तो देणे सै, किते घल लगी कि ना घल है? हैं? अरे, तू काम तो सुथरा करवावे है, अर वा बात सै पीछे तो चाहे कोई मालिक आओ चाहे ना आओ। ए, अब मैं अपना एक करके करवाया करूँ। ना, ठीक है। बात तो तू ठीक कह है। अर फिर मन्ने बेरा होता तो मैं अपना ही ना बनवा लेती। तू बनवा ले बेबे, तेरे ने के नाटूं सूं, न्यू बता। मेरे ख्याल में तू भी भूल जा है, जब तेरे सहमी तैयार हो रहा और तभी दूसरा बनवाऊंगी मैं। फिर और काम करवा ले, काम तो बतेरा पड़ा है बतरे घर में। हाँ, न्यू तो ठीक है भाई। हाँ, ऊपर बनवा ले, ऊपर बना दूंगा। और एक तो छोरा है, इतने बड्डे का के करांगे हम, न्यू बताइए। क्यों, ऊपर के चाहिए कोन्या? कितना ही बना लो मकान, उतना ही कम सै। फिर तू ये बना के तू ये रहने लाग जाइए। बेबे, न्यू तो कोन्या रह्या जा। क्यों, साइड का पड़काला वो कर लिए। हाँ, हाँ। भाई का किसने बांट्या? आए, तू सारी बातां ने छोड़। मन्ने थोड़े रुपया की जरूरत सी, हैं? रुपया की? कितने की? 2.5-3 लाख रुपये। ये दो तीन जगह चाल रहा काम, फिर मैं दे दूंगा तने। अरे, बात तो तू ठीक कह है, पर भाई वा बात सै, कहण आले फिर न्यू भी कह दे हैं, अक लेके भाज जागा, के इस एरिया का है। बेबे, तने बेरा कितने दिन हो गए रहते आड़े, ठीक है? आती मन्ने किसे का रुपया राख्या हो तो बता। या बात तो तू ठीक ठीक है, बालकां के खर्चे हैं थोड़े हैं। अरे, एक आण जाण में गाड़ी भी लेणी है थोड़ी, हुआ 1-1.5 लाख की गाड़ी ठ्यावे, हवा लेण की सोच रहा था। खैर भाई, लिया दी तो होया ए करे, पर वा बात सै भाई, मैं भी उससे बतलाऊंगी, वो हाँ भर देगा तो ठीक सै। अरे भाण भाई का जब रिश्ता ए बन गया, अरे तो तू एक काम कर ले, ना तो मन पाटे ना और के मैं, तू कागज बनवा ले, उस पे साइन कर दिए और तेरा भी पेटा भर जाएगा भाई, म्हारा भी भर जाएगा। न्यू कर लिए बेबे। हाँ। ठीक है, साइन कर दूंगा, कोई दिक्कत ना, जो जित कहेगी उड़े कर दूंगा। पूछ लिए सूरज, कहे था ठेकेदार है। हैं? खैर उसने के बेरा कोन्या सारी हाण का आणा जाणा। बतला लिए। ठीक सै भाई। ठीक सै बेबे। और रोटी पाणी रे? रोटी पाणी तो वैसे खा के आया था। लिया है मेरी भाभी ने? हाँ, लिया आया, बालकां ने भी लिया आया। चलो ठीक सै जी। हाँ। पूछ लूंगी मैं। इनका भी आड़े एडमिशन करवाऊंगा, जे तो थोड़े रुपया की जरूरत थी। चलो ठीक जी है। भाई बाड़े रहण लग गया तो आड़े स्कूल में पढ़ाणे पड़ेंगे। हाँ। इब रोज रोज के जा जा है। भाई फटाफट कर लो काम है। ढीला चाल रहा है अनिल तेरा। देखा। आ जा भाई। आ गया बे। फिर वो कर ली बात है। सुबह क्यूकर दर्शन दे दिए? ले बैठ जा। सुबह सुबह के वैसे वो कोर्ट में तो यो ले आता है एफिडेविट बनवा के। ले आया? हाँ, वो तू कहे थी ना। हाँ, हाँ, हाँ। अब भाई एफिडेविट बनवा लिए और फिर मैं दे दूंगी रुपये। भाई सही कहूँ थी, काल नै यो भी न्यू ना कहेगा, अक भाई न्यूए दे दिए, विश्वास तो सब तै बड़ी चीज हो। या तो सही कहे बेबे, ले ही पे मन्ने तो कर दिए थे, तम और कर दो। वो ही करेगा। कड़ै आड़े है के? हाँ, और फिर कर ली थी बात? हाँ, कर ली थी, उसके बिना तो मैं 1 रुपया भी ना दूँ। हाँ। ठीक। राम राम जी। राम राम। ले, यो एफिडेविट मन्ने तो साइन कर दिए थे, पे थम और कर लो। बनवा ले आया? हाँ, बनवा लिया। एक तो भर गया होगा तेरा पेटा। और पेट्या भरण की के बात होगी? थोड़े रुपये, कागज तो चाहिए, प्रूफ तो होना चाहिए। जब म्हारा भाण भाई का रिश्ता हो गया, धर्म भाई बन गया मेरा, और तो इस तै बत्ती के विश्वास चाहिए, न्यू बता दे। वा बात तो तेरी ठीक सै, फिर भी सबूत तो होना चाहिए ना, खामखा काल के बेरा कौन सी के बात हो जा। खैर इसे के कारण तो मैंने कही थी, मका भाई एफिडेविट बनवा लिए, तू भी न्यू ना रहेगा, म्हारे भी न्यू ना रहेगी अक भाई कदे लेके भाज ज्या, आड़े का सै कोन्या। बेबे, के बात करे है, हैं? तो मन्ने भरोसा है, सारी हाण आण जाण लाग रहा, खावा पीवा कट्ठे अर कति बढ़िया तरियां, व्यवहार भी बढ़िया इसका, जब तो हाँ भरी सै। ठीक सै, जब कर दे। ले दे दे बेबे फिर, हैं? ले दूं? हाँ, मन्ने बे स्कूल में जाऊंगा और वो गाड़ी आले ते भी दे के आऊंगा रुपये। ठीक सै भाई। कोई दिक्कत हो, मत मानिए, ब्याज ब्यूज के सब क्या है कि कति टाइम पे दूंगा, ठीक है? ठीक सै, अपना टाइम पर भी ना दे जाइए, दिक्कत है। हाँ। ले। दे दे तू। ना, ना, ये जिम्मेवारी जो हो ना, वे तो हुए हैं। मैं अपने हाथ की तेरे हाथ पर मेरे में के फर्क रह जाएगा? भाई है तेरा। बेशक भाई है, जो जिम्मेवारी हो वो तो वही है, ठीक सै। ले भाई, संभाल ले, पूरे 4 लाख सै, मन्ने तो गिण राखे, तू हाथ में काढ ले। चलो ठीक सै, गणे राखे हैं तो। अरे जब टुकड़ी टाकड़ी मेरे भी लवा दे, तू तो मिस्त्रियां ने बढ़िया ने ल्यावेगा। हाँ, टुकड़ी लवा दूंगा, के दिक्कत सै? ना भाई, इसी ना लवाइए, चालती ही, ठीक सै ना, अपना समझ के बढ़िया लवाइए। रसोई में गए, लवा दूंगा, ठीक है, माप दूंगा एक दिन और फिर ला देंगे वे। मिस्त्रियां ने कह दूंगा मैं, ठीक है? काम तो करवा दिए तू, ठीक। हाँ, अरे नौकरां ने गेला उनका वो और चढ़वा ले, वो तेरा स्लैबां के नीचे का अलमारी, उनका भी मिस्त्री सै मेरे धोरे। हाँ, मन्ने बेरा, वो पड़ोस में लाग रहा, हुई थी मेरी उसकी बात। और तो फिर भाई उसकी दिहाड़ी मैं ना दूं, तेरे रुपया में तै कटेगी कदे। कोई बात ना, मेरे में तै काट लिए। ठीक सै ना? ठीक सै। आ जाएंगे। ठीक सै। अरे मैं न्यू कहूँ था। हाँ। एक थोड़े बहुत दिन में 2-3 लाख की और जरूरत पड़ेगी मन्ने, ठीक सै? ब्याज थारा खड़्या है, जैका कहोगे वैका ब्याज दे दूंगा। खैर भाई, जो व्यवहार हो है तो वो तो व्यवहार हो है, इस तै पूछ ले, यो तेरे स्यामी बैठा है, इस बिना तो मैं कदम भी ना ठाऊं। देखांगे आगे, जब बनेगी तो और दे दूंगा। जब यो व्यवहार बढ़िया रखेगा ना सुथरा, टाइम की टाइम बढ़िया ही रखूंगा मैं। तो फिर आगे और साथ दूंगा। चलो ठीक है। हाँ, चाह चू बना दे। ना, चाह ना पीता मैं, तगाजा ए है। ठीक सै। ले धर दे ना संभाल कर। संभाल के तो दे दूँ। यूं बता, तू शुरू में के कह था? अगर वो कर ले, टुकड़ी लवा ले, न्यू लवा ले, तो कम तै कम ब्याज तो आ जाएगा। और हैं? सही है, दुगने बनेंगे, धरे धरे के बताना है। तू नाट ते जा है, पर तेरे बिना तो मैं एक कदम भी ना ठाऊं, चाहे कित्ते बैठूं उठूं, सारी बात शेयर करूं ना तेरे ते। बात तो सारी करे है तू। फिर छोह मत आया कर। इब तू बता, मेरा भाई मरया, अर तो इसने कितना वो करया, न्यू कहे बेबे, जड़े भी कहेगी ना उड़े तने आगे पाऊंगा। अर वा बात सै, ले जागा तो के म्हारे कर्म ले जागा। ना, ठीक। वा राजो भी न्यू कह थी अक बेबे, दूसरे धर्म भाई के नुए बण्या जा सै, जिगरा होणा चाहिए, कितना सब के मनु तो पूरा साथ दे सै। ना, न्यू तो सही सै। ठीक सै, ले चाह, रोटी ल्या दूं? ल्या दे। कमरा में ले आइए। ए बेबे, बेरा ना निकम्मी। आए। राम राम है। राम राम, तेरी दो बार राम राम। मैं तो तेरे धोरे आऊं थी। बैठ जा ना तू 2 मिनट। आई के बैठ जाऊं? बैठ जा। म्हारे तो वो कलेश मचा रहा सै, वे पीसे नहीं दिवाए थे तने। हाँ, हाँ, बैठ जा 2 मिनट। ले इस पे बैठ जा सही। ए बेबे, तू तो बैठा के मानेगी। आए, और के करो? इतनी भारी सै, टोकणी बैठ जाएगी तेरी। कोन्या बैठा है, सब दिन यो काम ना खत्म होता। काम में के? वे बिहारी ते रपिये नहीं दिवाए थे तने। हाँ, उस सूरज ते। हाँ। अरे तो जीजी, उन कही थी 15 तारीख के, आज 29 हो ली। आए, कर तो वो लेट रहा है, इसा माणस तो कोन्या बे, वो तो टाइम टू टाइम दिया करे लेके। मैं बाट देख के आई सूं बेबे, मैं तो फिर देखे, मन्ने तो तेरे भरोसे पे दिए हैं जीजी, ना दिए तो देख, मैं तो तेरे पे लूंगी। क्यों मेरे भरोसे पे क्यों? तन्ने ताणे देवर के पे दिए थे। ए बे, वाए बात सै, देवर तू के न्यारे न्यारे सो। ना, वा बात तो ठीक सै कि मैं डास लागी होगी, ना तो तेरे पे कह ले लिए, टाइम पे नहीं फिर दिया तेरे धोरे तू का नंबर होगा, मिला के बूझ लिए। हाँ, मैं बूझ लूंगी, कह दूंगी। अब तू टेंशन ना लेवे। करड़ी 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 कहिए। बीच में हम लोग लुगाई सै ना। वो बात तो मानण की सै, जब तो दे दिए ना, पूंजी नहीं दी जा सके। ना, ठीक है। और जीजी, 1-2 रुपया ना, 1 लाख रुपये दिवा दिए तने। कोई ना जी, 2 रुपये जुड़ के आवेंगे, के तने पहली बार दिए सै? पर वा बात तो सै, देख, 20 दिए थे जब दे दिए थे उन्हें, और जीजी 50 दिए थे जब भी जबान पर दे दिए थे, न्यूए फिर मने भी दे दिए। फिर पहले बता दे, मैं तो पहले फोन करके बूझ लियो, अर इब राह में हूँ ना, तो इब्बे मिला दूँ तेरे आगे। फोन करके बूझ ले, करड़ी करड़ी के बे जरूरत सै म्हारा उसने। ना, ठीक सै, कह दूंगी कि दे ना रहे। चलो जीजी, तू आड़े फेट गई मन्ने। सही बात सै जीजी। अरे जरूरत तो पीसे की किसने ना होती, करार पे देनी चाहिए बे, वो करार पे दिया करता। ये मेरा थोड़ा सा न्यू और ढाला हो रहा सै। ना, ना। और बाहर के आदमी का बेबे कोई भी होया। बस न्यू। तन्ने यकीन बत्ती है, मैं तो देख डरूं सूं। ए बे, यकीन अगला बना रहा सै, अर ना तो तू न्यू बता कौन किस पे करा, आजकल माँ बाप पे कोन्या होता। ना, वा तो ठीक सै। हाँ। तन्ने तो अपनी सगी बाहण ते बत्ती मानना है वो। ए बेबे, वा बात सै, एक हाथ की ताली बाज्या करा, अगला मानना तो मैं मानना। हाँ, तू भी व्यवहार बढ़िया कर रही सै बेबे, पर कहिए करड़ी करड़ी जीजी। ठीक। छो में होगा, मन्ने तो न्यू कहेगा उड़े जाके बैठ गई। ना, कहूंगी, फोन पे कहूंगी हूँ तो। और फिर कोन्या आया करे, कदे कदाऊ आया करे। मेरे ते भी बता दिए फोन करके ना, के बोल्या। उस धोरे फोन करते हैं, बता दूंगी मैं। अच्छा, ठीक सै तो। ए, आ जा, मन्ने वार हो सै, तू ते चल, मेरे ते इसा ही चाल्या जा है। चलूंगी और बोले। के करे स्याणे? न्यार करया डांगरां का अर चून लगाया। न्यू तो तू बढ़िया है तेरे, आज मैं माड़ी सी लेट होई थी, जे बस नहीं कर दी तने। फिर और नू के डांगरां ने भूखे थोड़ी मारूंगा, वो तो तू है ज्यां तो कर ले है, लार सा हो जा आप कर लेगी। न्यू तो तू बढ़िया है। सुना। वो कित जा रही थी? पाणी लेण जा रही थी। और तो कित जा थी, तन्ने बेरा है, घर तै खेत, खेत तै घर, और तो कित नहीं जाया करूं मैं। ना नू तो बेरा। और वा सुदेश भी फेटी थी। अच्छा, फिर के कह थी? कह थी के वा बात सै, मैं तो कती धरती में गड़ गई। आज ताई तो सूरज ने इसा मौका दिया नहीं था कि जो टाइम पर रुपये ना देवे। और न्यू बोली, बेरा ना 15 कह थी के तारीख थी, और आज 29 होगी, इब ताई भी ना दे लिए हैं। फिर दे देगा, के बात होगी, क्यों टेंशन ठा रही हो, इसा ना है। देख लोग, इसा तो है ना, आज ताई होया नहीं है, अर मान ले हो भी गया था, तो मेरे धोरे फोन कर देता, मैं घर ते दे देती। मेरे तो जुबान तो झूठा नहीं होया जा, चाहे रात नै आग लेके दे के आऊं, जो करार है ना, तो वो करार है। इतना धूमा क्यों उठा रही सै? कोई टेंशन किमे होगी होगी मजबूरी, ज्यां तै ना करया होगा फोन और दे देगा। इस सुदेश की तो आदत खराब है। तन्ने नहीं बेरा ना, खूबी मेरे में या है, जबान है तो जबान है, मर्दां आली जबान है मेरी। और उसने कै दिन हो गए, मेरे ने तो बहुत शर्म आई, माँ की सूं, गाल में टोक दी, को अच्छी बात सै? नू बता, कितने दिन हो गए उसने व्यवहार करते रहे, उसके दिए ना टाइम पे। कर दिए तो आई बार है। फिर फोन करके न्यू कह देता, बता ते देता, अगले की शांति तो हो जा। एक आधा ऐसा मौका अगर ना भी फोन करण पावा आदमी, रिचार्ज ना हो, सौ बात होया करे। फिर ठेकेदारी का काम सै उसका, रिचार्ज बिना तो ना सद्दा उसने एक मिनट भी, कितना मजदूर कितना के मैं। किमे तो होएगी बात, तू कर ले फोन, तू पूछ ले, अपने ले पत कर ले। फिर मैं तो जब कर लूँ ना, जब मन्ने बेरा हो, उसने जब रुपया की जरूरत हो, वो न्यू कह दे, "बेबे, यो काम न्यू है, मन्ने हो जब।" वो तो वा बात हम कदे करया ना करा। तो फिर वो इब तो काम होगा, मैं के तन्ने कहूँ सारी हाण मिला ले तू। साची मन्ने तो घणी सोच होगी। और क्यों सोच ठा रही है? दे देगा, किते और लेकर ना भाजता, आड़े रहो वैसे। कई बताई इसकी है ना, सुदेश की मेरा बात लड़े हैं। अब कदे चल्या ना जा, चल्या ना जा, हम भी तो कई लाख रुपये दे रही हैं। फिर के बात होगी, किते ना जाओ, कै साल हो गए, कौन सा आज न्यारे दिए हैं? खैर ना, न्यू तो ब्याज बढ़ता और सारे देवा है, फिर? और चाहे वा बात है, मन्ने जरूरत हो, और जब न्यू कह दूं, "भाई, इतने दे दे," न्यू कहेगा, "ठीक सै बे, सांझ ने गेरूंगा।" फिर क्या की टेंशन ठा रही इतनी? के करूं, मेरा तो दिमाग पाट जा है, जबान तक कच्ची हो ना, मेरे तै कोना बर्दाश्त हो। टेंशन लेने की जरूरत ना, इस पर रुपये दवा तो द्यां, फांसी दे दे, दे देगा बता, 5-4 दिन ऊपर नीचे हो जाया करे। या तो वा बात है, तन्ने बेरा बड़बोला है, एक बात की चार बात सुनाया करे। कहण दे, आगे इसके दवा के फिर लेने ना, कदे भाई अपना चाहे किसे पे ले। लोग इस सुदेश धोरे रुपये नहीं देवाने। हाँ। चाहे काले चोर धोरे देवा दे। सारे गाम ते नू कर दे, रुपये दे राखे, रुपये दे राखे हैं। माणस माणस की दवाई होया करे, तू न्यू बता परदेसां में के के लेवेंगे वे? फिर? पर कोने सारे उस बरगे हो जात, कुकर काम चाल लगा, दे देगा बता। दे देगा, ले फोन। चल। खामखा टेंशन ठा रही इतनी। अरे मिस्त्री। हाँ जी। अरे वो थारा वो ठेकेदार वो सूरज नहीं आता के बे? वो तो छोड़ के चला गया काम, हम दूसरे के यहाँ काम कर रहे हैं। अरे छोड़ के चला गया, कित चला गया, जाए रहे का? कई दिन होए उस दिन तो आड़े बैठा था वो। उस दिन तो बैठे थे, अब चले गए, हम तो दूसरे के यहाँ काम कर रहे हैं। अरे फिर कितना चाल के भी गया होगा दूसरे के, थारे रुपये ना दिए के? ना, देता ही ना है रुपया। अरे कितने दे रहे थारे? काफी है हमारे तो रुपया। अरे काफी भी तो होंगे 20, 30, 5, 7। होंगे 8-10 के आसपास। अरे तो 8-10। अरे किमे तो बता सै भाई, उका फोन नंबर वो दूसरा ले रहा, वो बता दे, किमे तो बता। वो, हाँ, एक तो बता दे। वो गया दूसरे यहाँ काम, हम तो दूसरे के यहाँ काम कर रहे हैं। अरे वो फोन तो ना ठाता, उसके किसे यार दोस्त का नंबर तो भाई थारे धोरै होएगा। नहीं है। कोन्या? वो तो भाई से दायरा बांध गया, बता, मेरे तो रुपये लेकर भाज गया। हैं? अरे बता, किस तरह फोन करूं? अरे उसके किमे काका ताऊ का किसे का तो नंबर दे दे, उसके माँ बाप भी तो गड्डियां करते आड़े, उनका ए नंबर दे दे। नंबर है ना, है कोना हमारे पास। अरे मन्ने बेरा तुम सारे एक ढाल के चट्टे बट्टे सो, ठीक सै ना, सो तो एक करके डिगे तमे, तू के बतावै सै? बता, के करूं? आज मेरे तो मरे मरे, मर गए उस देश के भी, अर वा तो मैं जीण नहीं दी। पहले मैं न्यू कहती, बेबे, मैं तो तमने जाणू, ब्याज भी अर रुपये भी, चाहे वा बादशाह अगला दे, चाहे ना, तमने देणे पड़ेंगे। आया पड़े तो भुगत लूं, हैं? पर दूसरे के क्यूकर भुगतूं है? चाला कर गया बेबे, मन्ने तो देख, भाण बणा के अर भाई बण गया, अर देख किसा रिश्ते में धोखा दे गया। मन्ने कोए पार तो उतरे नहीं गा ढेड, आत्मा रोवै है मेरी। आए के मीठा बोल्या करता, के बढ़िया तरियां व्यवहार करया। आए कै साल हो गए थे, हैं? कै लाख रुपये दिए थे शुरू में मन्ने, सारे दे दिए। अरे देख, थोड़े से पे डूब गया। कसूता काम कर गया बेबे, मेरी तो आत्मा रोवै, उरा से कितना कर। आए। हाँ बेबे, आ जा रेखा। आगी, कूट लिए के? आए, कूटूं बेबे। आए, वो ठेकेदार थारा ठेका ले रहा था, वो सूरज। ए बेबे, सूरज सा भुंडा काम करा म्हारे गेला बेबे, का मन्ने बात है। 2 लाख रुपये लेके भाज गया। थारे भी भाज गया? अरे, एक हफ्ता हो गया, आंदा नहीं बेबे, जा रहा है बेबे, बता। है ना? के रुक्खा पीसे लागे, बता बेबे। हैं? उसका हाथ में काम पड़्या सै, बता। तू के बूझेगी, मेरे आप लेके मर रहा, आप ले गया मेरे, अर देख ले भाई बन रहा था। अच्छा ही। हैं, और उसके सुदेश के लेके भाज गया, अपने तो ओट ले, उसके कित ओटूं। आ, फिर नुकर रहा, बता, देखिए, बता। आधा काम छोड़ गया, बता, रुपये लेके भाज गया। बे सुख तो पावै नहीं, मैं न्यू कहूँ, कमीन के कीड़े पड़ेंगे। आज तो नू ना करना चाहिए उसने, बता। चाले पाड़ दिया है। और म्हारे नी, यो आवली में राम मंदिर बना था ना, 8 लाख उसके कह ले गया। बता, मंदिर के भी लेके भाज गया। हाँ। तो गरीब माणस बता, कितना ले आवा? 50,000 उसके ले गया कप्तान ने, के ना ले गया। जब आगे हो लियो, और टोहवांगे, चालो किते। किते पावेगा? सारे इकट्ठे होंगे ना। हाँ, तो पावेगा। हाँ, पुलिस में रिपोर्ट देंगे। हाँ, बस। और वा बात सै, पुलिस तो धरती के तले काट लेगी। भी ना, काम छिड़ा पड़ा, सारा सामान के बिखरा पड़ा, देखिए बता, कित टोहवां उसने। हैं, क्यूकर काम चाल रहा, बता नू। जब बताई बाहर के जो आवैं ना, इन पे विश्वास ना करना चाहिए। हाँ, बस। और मैं पागल रांड, मेरे जैसी तो बेहूदी एक भी ना पावै, मैं विश्वास सब तै ठाडा करूँ। और म्हारा देके भाज गया रे, हम कित टोहवां उसने बता, देखिए, बता, क्यों सामान बिखरा पड़ा है, है ना? के बताऊं आधा काम छोड़ गया। मेरी तो आत्मा रोवै, साची बताऊं। अरे, और म्हारी आत्मा रोंदी बेबे, बता। ए बेटा। तू म्हारा देख ले, देखिए, बता, हम तो गरीब माणस सां। ए, मैं बड़ी अमीर सूं, मैं मेरा भी अच्छा रे का काम सै। के करां बेबे, ठीक सै। है ना? टोहवांगे, चालो किते सुना है। चल, है ना? बूझ लियो मैं, और आते जिस ते दे रहा ना, उनकी और सलाह ले लियो, सारे इकट्ठे होकर रिपोर्ट दे के आऊंगे। हाँ, चलो, चलो। डेढ़ जागा खड़े। जब आगा ले ले, और मैंने को दे ले, के मीठा बोल्या करता, के मीठा बोल्या करता। मीठा बणके मारै माणस नै, प्यारा बणके मारै माणस नै, माणस। सही कहा, आजकल है ना, कर ले में तक के में पावै, हर बार माणस के में कह है। इब ले गया तो अपना काम चला ले, सुन बता, ये म्हारा काम तो आधा छोड़ गया। इब हम क्या लाग गए? सही कही है, जो कड़वा बोला ना, वो ही ठीक हो है। हाँ, वो ही ठीक हो सै बेबे। पैरां म्ह जड़ काटै, पैरां म्ह तो बेबे, के करां बेबे? सत लिकड़ गया। चलो, आगा ले ले बेबे, है ना? मेरे को सत लिकड़ गया, के करूं? आज तो कत्ती फेट के आऊंगी। आहे, फेट के के आऊं? अर तो ताला लाग रहा सै। अरे, और पागल हूँ मैं, क्यां नै बोलूं, जब ताला ही लाग रहा सै ते। आए, किसनै बूझूं मैं? ले पड़ोस में बूझूं। ए ज्योति। ए हाँ। ए आइए एक बे बेबे। आए, यो सूरज कित गया? आए। मिस्त्री। यो तो कई दिन का जा रहा सै। जा रहा सै, कित जा रहा सै? 2-3 दिन हो गए इसने तो। ए न्यू तो मन्नै बेरा सै, उसके बालक नाना नानी गेले गए, पर वे लोग लुगाई तो आड़े थे, सूरज की बहू तो आड़े थे। छोड़ गया आड़े तो इस मकान नै भी, के बेरा कित रहवेंगे। ठीक, किराए पे थे, चले गए, क्या हो गया? हाय, छोड़ गया? और ये तो है ना, इनके कैमरे में आ गए, चांदे के कैमरे लाग रहे सैं। ठीक, गाड़ी में सामान कई दिन हो गए थे ढोंदा ने। अरे फिर गाड़ी तो उसकी छोटी सी है, सारा सामान क्यूकर आ, बेड भी और भी। ए बेबे, नू तो इब के बेरा भीतर सै ना सै। गाड़ी में तो कैमरे में जो दिख्या ना छोटा मोटा सामान तो वो ले गया, कासण भांडे लत्ते चप्पल जूते तो ठीक है, और मोटा मोटा रह रहा होगा। चाले पाड़ दिए बे उसने तो। के बात होगी? धरती कै दे के मार दी। आए भाण बणा कर रुपये ले गया। आए, चाला पाड़ दिया बे। अरे इसने तो। ताई व्यवहार कती सा बढ़िया था, ब्याज का बट्टा कती टाइम पे दिया करता, और मैं भी इतनी पागल थी, 2000 ब्याज के होते ना तो 500 तो उए छोड़ दिया करती, कोई ना भाई, कोई ना भाई। और देखी बिना बताए 4 दिन हो गए। घणा बड़ा धोखा कर दिया इसने तो। फोन करते 4 दिन हो गए, तीनों नंबर बिजी, उकी लुगाई का भी और दोनों उसके। हाँ, फिर इब कड़ै फोन ठावै था, जा लिया रुपये मिल गए। आए बता, न्यू भी को करया करे, मैं तो कती ए मार गेरी है उसने। नू मत करे, ठीक सै, नू करया तो के उल्टे आ जाएंगे। आए उल्टे के आ जाएंगे, अपने बालकां के मुंह में तो काढ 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 के, काढ के ने ब्याज में काम चलांती, और बेबे मका ले पूंजी की पूंजी रह जाएगी। आए के न्यू भी को करया करे के। अरे यो तो थारा कई साल का ही था, आवे जावे था। ए, के आज का, 11-12 साल हो गए। फिर? अरे बेबे, न्यू भी क्यूकर कह, दुख में सुख में सब क्यां में खड़ा रहा। फिर के फायदा होता, ऊ तो धर्म भाई बन रहा, कोन्या फाबर रुपये, देखिए तू किते कने किते कद लकड़ेंगे। और ठीक। रिश्ते में इतना धोखा दिया, किसे ना कोई धर्म भाण ना भाई, कलयुग आ गया, ब्याह जच गई। और जब ये तो कह्या करे, कोई किसे का कोनी है इस जमाने में। दुनिया मतलब की। हाँ, मतलब लकड़ा और बच्चा सुखी। हाँ, या बात सही कहे है, ना को किसी की तारीफ कर के राजी और ना को रिश्ता निभा के राजी, कुछ भी नहीं बे। है, कोई मतलब ए कोन्या बेबे, इब तो इसा कलयुग आ रहा सै, कोई ना किसे ने जानता, ठीक है। और तो और उस देश के और लेके गया, मैं अपने तो भुगत ली, उस देश के कितना भुगतूंगी। और बात है बेबे, कति मैंने को खड़ा खांडा पूरे पानी में न्यू कर देगी। ए धर्म भाई बना रही थी, देख्या लेके भाज गया ना, न्यू कर गया ना, मेरी तो हांसी और बनवा दी उसने। ए बेबे, बेइज्जती तो सही, के करां? जायज बात तो को कह कोनी। कोई ना कहे। हांसी बनावेंगे। ए बेबे, चालूं। ठीक सै बेबे, ये तो जा लिया। सुखी तो कोन्या पावे। जागा नी वे, दुनिया में तो जागा, जाए रोए के मेरे खाए, तो तू कित डूब के मरेगा? मरेगा नी वे, कीड़े पड़ेंगे तेरे। बेरा ना, तीनों नंबर मिला के देख लिए, पर इनका मिलते नहीं, कदे बंद बोले है, एक बिजी बोले है, के आग लाग रही है। मैंने को तना फोन क्यूकर सवारा सै, मेरी तो पातले की धरती लिकड़ गई। तू भी मन्ने न्यू कहेगा, तू भी भाई बना रही थी। मैं नाट्या करता, जब न्यू कहा करती, माणस माणस के काम आवे है, के लेके भाजेगा, आज वही काम कर दिया उन्हें। फोन में ना बड़ रहा, फोन मैं ल्याऊं उसके धोरे, ना मिलते। फोन ठीक तो है। मैंने छक्के में ला लिए, कोसा भी ना ठानता। अरे, नू का फिर मत जा उनके। गई थी। फिर? वो तो उनके चांदे के भी रुपये लेकर भाज रहा सै, मंदिर के भी लेकर भाज रहा सै, और दो चारां के लेकर भाज रहा, वो तो कई लाख ले गया। जा लिया, गाम छोड़ गया? जा लिया वो तो, वो कोन्या आड़े। न्यू कह सै, अक कैमरे में देख्या सै, अक भाई कई दिन का ताला लाग रहा है ठेकेदार के, कित गया? और तो उस वा डॉक्टर की दुकान है जड़ में, उसमें कैमरे में देख्या, तो न्यू कहे, यो तो कई दिन का ही सामान ढोवे था और रात ना गाड़ी में गया है। फिर गया, गया, के अपने कर्म धोगा, और घणी टेंशन लेने की जरूरत ना, ठीक सै। न्यू सोच रहे हमारे कर्म में ना थे। सोच तो के लेवे, वा बात सै। न्यू ये सोचा करती, मका ब्याज बट्टे में काम चले जागा, पर के न्यू बेरा था, न्यू तो देख ले, छोरी भी स्याणी हो रही है। न्यू तो बेरा, टेंशन करे तो उल्टे आवे नी ना, वो तने देख जा, अब तू अड़े रोवे पिटेगी, ठीक सै। ये बात तो सारी। न्यू सोच लेंगे, 4 महीने कम कमा था, कमाया ए कोन्या हमने। ये बात तो सारी ठीक है। मेरे दिमाग में भी आ, पर हट हट के वाही बात आवे, कदे भाई बन के धोखा दे गया। मैंने को संसार में है ना, इस तै बत्ती पवित्र कोई भी रिश्ता नहीं, और वो उसने भी धोखा दे गया। इब के बतावां, उसने या बात सोची तो कोन्या, कि अपनी बाण गेल के करे है, कीड़े पड़ेंगे। मेरा भाई गया, जब भी न्यू कहता, ए मैं खड़ा। कोई बात कोन्या, सुने। भतीजा बात भर दे, पर बे मैं तेरे भाई की जगह खड़ा हूँ, पर उसने कुछ भी नहीं सोची मेरे बारे में। न्यू करण की जरूरत ना, ठीक सै खाट में घल जाई, कौन इन बालकां ने संभालेगा? गए तो गए सुसरे, और कमा लेंगे, हाथ पां चालते रहने चाहिए। सारी जिंदगी भर तो उसका चाल नहीं हुआ, अब जिंदगी भर चाल लेंगे। बेइज्जती तो उसकी भी है, ठीक है, घणी टेंशन लेने की जरूरत ना है। अच्छा, चुप हो जा, के नू करे है? अरे, कौन संभालेगा? मानना कोनी मेरी बात। मेरे को रिश्ते की हांसी करवा गया। वो न्यू कह देता ना, अक मेरे दो रुपये कोन्या, मैं आपने इतने भी मना लेती, अक छोड़ दे, कोई ना, भाई है, पर जो वो दगा बिना बताए न्यू छोड़ के गया ना, मेरी आत्मा रोवे है। मैंने कोई एक बार फोन ठा ले के वो, मैं सिर्फ एक शब्द पूछूंगी, अक तू क्यों नहीं बता के गया? के कसर रहगी भाण के प्यार में? फिर इब नू बता, रोए पीटे तै के होगा? होगा के, कुछ हासिल है के? ले मैं भी रो ल्यूं बैठ के, अब दे के जांता हो तो। ले गया वो कोन्या, जिंदगी भर कोन्या चालै, कोन्या पार उतरै, इसा इसा नू हांडेगा धक्के खांदा। ठीक। मैं तो बस बददुआ भी ना देती, जब दिल तै भाई मान्या ना, माँ बाप की सजा बालकां नै मिल्या करै। अर वो बालकां का के कसूर, उननै के बेरा मेरा बाप के ले रहा है अर के दे रहा है। फिर उन्हें मैं लिकड़ेंगे, मैं दे सकती। भगवान आप काढ लेगा, ठीक सै। और टेंशन लेण की जरूरत ना है, अर बीमार हो जाएगी। ना लोग, हद कर दी बस। खा पी र मौज मार, मैं बैठे, क्यों टेंशन ठा रही है? रपिये मरे तो मरे, पर इतने जीऊंगी ना, इतने वा बात सै, एक तो भगवान नै मेरा भाई खोस लिया, अर एक खुद दगा दे के चला गया, या बात भूलण की ना है। कोई ना, वो जिसी करेगा ना, उसकै आगे आवेगी, ठीक है? ठीक सै। हाँ, और घणी सोच करण की जरूरत ना, और खा पी र मौज मार, इस बात नै कती दिमाग में तै काढ दे। इबे मैं बैठा हूँ टेंशन लेण आला, ठीक सै? इस दिमाग पै घणा जोर मना गेरै। आई समझ में के? हाँ। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां नै, बच्चां नै प्यार, बिचल्यां नै आशीर्वाद, म्हारे तै बड्यां नै राम राम जी। हमने जो नाटक बणाया सै तमने देख लिया होगा। रेखा। जी देखो, पैसे भी सब कुछ नहीं होता, अक ले भाई पैसा ही सब कुछ है। जो रिश्ते हो ना, वे सब तै ऊपर हो हैं। और भाई इस नाटक में हमने न्यू दिखाया है कि देख, जो भाई दूसरे स्टेट का रहा और वो भाई बन जा है और सगी भाण तै भी ऊंचा उन्हें दर्जा दे दे है और फिर वो रुपये लेकर चल्या जा है। भाण भाई का तो है ना, सब तै ऊंचा रिश्ता हो, सब तै पवित्र रिश्ता हो है। और भाई जब के पीसा की बात है, अगर वो जब विश्वास आपस में इतना है, प्यार जब भाण भाई का इतना है, तो वो न्यू भी कह दे ना, अक भाई मेरे पै नहीं बणे, तो कोई भाण इसी कोन्या, अक जो भाई दिल तै भाई मानेगी और वा न्यू कह देगी, अक ना भाई मन्नै तो रुपये चाहिए, वा शांति तै न्यू कहेगी, भाई तू खुश रह, कोई बात ना, और कमा लेंगे। लेकिन सब तै बड़ी बात या है अक भाई वो बिना बताए और पीसे मार के चल्या जा है। पीसे इतनी वो नहीं रखता, और कमा लेंगे, लेकिन जो रिश्ते की बात है ना, वा सब तै गलत बात करी है भाई। या तो किसे तै रिश्ता मत बनाओ, और बनाओ तो कति दिल तै, सच्चे दिल तै उसनै निभाण की भी कोशिश करो। कोई जरूरी ना हो, दबाव ना हो किसे तै रिश्ता बनाओ, वो तो भाई अपना दिल माने तो करो या तो ना मत करो, पर जिस तै करो दिल तै करो, मैं तो यही कहूँ। दूसरी बात, लेके कोई चला जा, हक मार ले है, थोड़ी बहुत धरती दाब ले है, रुपये मार लिए तो भाई उस तै पार ना उतरे। वो न्यू सोचे है, मैं भाज लिया, लुक लिया, अर तो मेरा पेंडा छुट गया, नहीं, सात जन्म ताईं भी नहीं छुटता। दोगुना चौगुना का नुकसान होगा और उसने आखिरकार वह रुपये डबल करके देने पड़ेंगे। तो भाई अपना पाप लगाया है, आगे का रास्ता बंद करा, सुख शांति छीन जावे है। जो आगे लेके रुपये मारे है, रुपये नहीं मारने चाहिए। और नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लग्या। राम राम जी।